अल भाई, तोहरा के पता बा कि हमरा में और तोहरा में इतना गहरा दोस्ती कैसे बा? अरे अंडा भाई, हमरा को नहीं पता बा ना कि कैसे हम दोनों में समानता बा और गहरा दोस्ती बा। तू ही बतावा तो कैसे दोस्ती बा हम दोनों में एकदम गहरा। देखा अल भाई, हम बतावत हई हम दोनों में इतना अंडा और आलू में कैसे इतना गहरा दोस्ती बा। बात ये बा कि जब लोग हमें खाने के लिए कढ़ाई में अच्छे से तलेला तो हमारा रस ना बनेला, काहे कि हमारा जो चमड़ा बा ना वो बहुत टाइटे बा। और जो हमारा चमड़ा बा ना जब तेल में एकदम डीप फ्राई कर देला तो का होला कि वो एकदम टाइट हो जाला, तो ओसे ग्रेवी ना बनेला। नो नो नो। इसीलिए तोहरा के कढ़ाई में डाल के हमरे साथ बनाया जाला ताकि अच्छा से रस बन सके और सब्जी में एकदम अच्छा टेस्ट आ सके। और काहे से कि तू एकदम भसकट्टा हुआ। जब लोगन इस्तेमाल करेला तोहरा के रस बनाए खातिर तो तू एकदम सरपच होके गल जाइला। समझ गईला आलू भाई? इसीलिए अंडा और आलू का दोस्ती एकदम गहरा हो गल, एकदम गहरा व गहरा। अरे अंडा भाई एकदम सही बोला, एकदम सही। जब तक अंडा के साथ आलू के ना डाले जाला तब तक झोल ना बनेला और टेस्टिंग भी ना आले सब्जी में। लोग पसंद ना करेला बिना अंडा का आलू के साथ। अभी एकदम बुझ गईली अंडा और आलू का दोस्ती काहे इतना गहरा बा। चला ठीक बा, हमार दोस्ती ऐसे ही बना रहा। बाय बाय दोस्तों, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। एकदम मजा कीजिए, मजा।